अस्सलाम वेलकम बैक कैसा लगा मेरा मजाक टू यूट्यूब चैनल। जैसा कि तुहानू पता है कि कल साडा सैकेंड ब्लॉग थी ते अज साडा थर्ड ब्लॉग शुरू हो गया है। ते तुहानू दस्सेआ ही गड्डी दा मसला ही ते गड्डी सही करान जानी है। फर्स्ट ब्लॉग या सैकेंड ब्लॉग दस्सेआ सी ते हुण असीं गड्डी ब्लॉग सही करान चले आ ते उत्थे पहुंच के तुहानू मिलने आ इंशाअल्लाह। ए देख सकदे हो असीं गड्डी सही करान निकल गए हैं ते थोड़ा ही रह गया अगे गड्डी सही करानी है। वो देख लो तुम वो छोटा जहा पिंड है पलका का उत्थे दी मां बनानी है, लेकिन असीं भी नहान जाना ही अज। बड़ा भाई होना मेरा लेट कीता अज ते ए देख सकदे हो तुसीं ए दुकान पे आ गए हैं। ए दुकान है ते इत्थों इंशाअल्लाह फिर गड्डी सही कराने हैं ते ए मकैनिक है ठीक है ते गड्डी सही कराने ना जरूर फिर तुहानू इंशाअल्लाह गड्डी सही करा के मिलने हैं। जैसा कि तुहानू दस्सेआ गड्डी सही कराना आया ते उन्हें वड्डा ही टिक्का ला अड़िया नूं देख सकदे हो गराड़ी दा सैट पैना कोई ऐदा इमोशनल डैमेज ते ए गराड़ी है एह्दा हून इंशाअल्लाह एह् पवाना है ते अग्गों भी तुहानू दस्सने आं की अस्सलाम वालेकुम। जिवें ਤੁਸੀਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਅਸੀਂ ਗੱਡੀ ਦਾ ਕੰਮ ਕਰਾਉਣ ਆਏ ਆ। ਤੂੰ ਨਾ ਵੇਖ ਲੋ ਗੱਡੀ ਦਾ ਕੰਮ ਹੋਣ ਡਿਆ। ਇਹ ਤੇ ਖਲੋ ਰਿਹਾ ਜੇ ਧੁੱਪੇ ਖਲੋ ਰਹੇ ਆ ਤੇ ਇਹ ਦੇਖੋ ਕੰਮ ਹੋ ਰਿਹਾ ਜੀ। ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸੀ ਉਹਨੇ ਹੁਣ लेकिन एक सेकंड ਖੋਲਿਆ ਟਾਇਰ ਮੁੰਡੇ ਨੇ ਤੇ ਇਹ ਹੁਣ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਬ੍ਰੇਕ ਸ਼ੂ ਵੀ ਟੁੱਟੇ ਨੇ। ਦੇਖ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ ਤੇ देखो ना कुकी मारना की निकलता है। A few moments later. ਹੈ ਵੇਖ ਲੋ ਹੁਣ ਗਰਾਜ ਦੇ ਨੈਟ ਲੱਗ ਗਏ ਜੇ ਤੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਸਹੀ ਕਰਾਉਣਾ ਪੈ ਜਾ ਟੁੱਟਾ ਬ੍ਰੇਕ ਨਵੇਂ ਪਵਾਉਣੇ ਨੇ ਤੇ ਸਪਿਆਨ ਸਾਹਿਬ ਥੱਲੇ ਬਹਿ ਰਹੇ ਨੇ। मजा आया ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਦੋਸਤ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ ਦਾ ਬ੍ਰੇਕ ਸ਼ੂ ਵੀ ਪੈ ਗਏ ਨੇ ਤੇ ਉਹਦੇ ਨਟ ਗਰਾਜ ਨਟ ਵੀ ਪੈ ਗਏ ਜੇ ਤੇ ਹੁਣ ਸਪਰਿੰਗ ਪੈਣਾ ਹੈ ਇਹਦਾ ਬ੍ਰੇਕ ਦਾ ਇਹ ਨਵਾਂ ਪੈਣਾ ਹੁਣ ਤੇ ਉਹ ਪਵਾਉਣ ਲੱਗੇ ਇਹ ਤਾਂ ਗੱਡੀ ਸਹੀ ਹੋਣ ਡਈ ਏ ਤੇ ਆਈ ਦੇ ਹਲ ਵੇਖੋ ਇਹਦੇ ਕਿਤੇ ਖਲੋਤਾ ਨਹੀਂ ਜਾਣ ਡਿਆ ਕਿਵੇਂ ਫੇਰ ਵੀ लो जी माशाल्लाह माशाल्लाह गड्डी दा हो गया कम ते हुण भी अगों मुदब्बर साहब होल पैसे देने ने शायद देख सकते हो ए बैठे ने अंदर। हाँ किन्ने पैसे हो गए नी 800 850। फिर सोच लै दो भाई 850 हो गया। की होया गड्डी दा कम ब्रेक शू गराड़ी दा नट बोल्ट ब्रेक दा स्प्रिंग ते अगले टायर च हवा घट्ट होड़े है नी भरदे ते भाई होई दो पैसे भाई। चलो जी हूँ इतों अं पैसे दे लगे इतों निकलने फिर तुम मिलने देख लो हूँ रफड़ पै गया घड़िए लैके आए हाँ घर वही 500 रुपये लैके आए हाँ बस सादा थोड़ा कम हो रहा है मेरे को पैसे घट्ट हो गए पैसे घटान पे देख सकते गड्डी कटदा पिया ते बस हवा रह गई अगले टायर थोड़ी सारी भरान वाली ते इंशाल्लाह हवा भरा के फिर तुहानू घर जाके मिलने हैं। A few moments later. हाय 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 गाइस देखो ऐ बरात जा रही है। ओए होए तो ही हूँ हवा भरा लगे हैं कि हवा भरा लगे हैं मिलने हैं तो भरानियां हवा
ਆ ਗਿਆ ਗੱਡੀ ਸਹੀ ਕਰਾ ਕੇ ਐਬਦਮਲ ਭਾਈ ਨੇ ਗੱਡੀ ਖਿਲਾ ਲਈ ਨੇ ਘਰ ਤੇ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਥੋੜਾ ਸਾ ਕੰਮ ਸੀ ਅੱਜ ਸਾਡਾ ਵਲੌਗ ਵੀ ਲੇਟ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਹੈ ਤੇ ਥੋੜਾ ਸਾਰਾ ਕੰਮ ਸੀ ਨਾਲੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਵਲੌਗ ਇੱਥੇ ਐਂਡ ਕਰਨੇ ਆ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਕੱਲ ਮਿਲਾਂਗੇ ਨਾਲੇ ਕੱਲ ਦੱਸਾਂਗੇ ਸਾਨੂੰ ਕੀ ਕੰਮ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਵਲੌਗ ਐਂਡ ਕਰਨੇ ਆ ਲਾਈਕ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਮੈਂਟ ਕਰਨਾ ਭੁੱਲਣਾ ਨਹੀਂ ਹੈ ਲਾਈਕ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਧਿਆਨ ਰੱਖੋ